निपोर ला काट दहा, पूछ दहा, खपड़ दहा। अरे ये मोर भाई, काबर इतका नाराज हस तैं, हाय? अरे काला काट दहा, खपड़ दहा कथस यार? अरे यार देख, ज्यादा गुस्सा उस्सा अच्छा चीज नो है। अरे चाकू छुरा के काम है भाई, कटा भोंगा जाही, फांदा हो जाही, समझ में आथे, पुलिस धर के ले जाही। रोवत रहिबे बैठे बैठे हुआं, है ना? ये गुस्सा कोई काम के नहीं। हाँ। अरे मोला इतना गुस्सा लागे कि का बताऊं मैं यार, पूरा माथा खराब करके रख दिस ओ, बतात हूँ मैं तोला। हाँ। ए, पूजी दहा वोला मैं पूछ दहा, हाँ। अरे मोर भाई, गुस्सा मत हो यार। अरे पूजना है त देवता धामी ला पूज, भगवान मन ला पूज। अरे कुकुर बिलाई मन ला का पूजबे यार? अरे पूजा पाठ नहीं रे, बोकनो नो, बोकनो, काटे खपटे वाला पूछ दहा वोला। समझ में आथे? काटे खपटे, काटे खपटे, एका चीज भाई, अगरबत्ती दिखथे का तोला रे, हाँ? तैं का मोला अइसने समझ ले बे, हाँ? मैं बिल्कुल नहीं छोड़ा भाई वोला, बिल्कुल। आज मोर गुस्सा इतना कन हवय कि का बताऊं, वोला फाइनल कर दहा, चाहे वोइच ला फाइनल कर दहा। ओला फाइनल कर दहा, चाहे वोइच ला फाइनल कर दहा। अरे कहावत ठीक से नहीं बोलत हस गा तैं गा। ओला फाइनल कर दहा, चाहे खुद फाइनल हो जहा, अइसे कहिथे। अबे कहावत गा पानी भरे, समझ में आथे? मोला तो ये हावत से मतलब नहीं है, मोला 5-15 से भी मतलब नहीं है, समझ गया? अगर तैं मोर ज्यादा दिमाग खराब करे तो तोरे में ले शुरू करहा मैं, हाँ। सठिया गे हे लागत हे निपोर के आज यार, एकर से बाद में बात करहा। अभी बात करना खतरा से खाली नहीं है संगी, समझ में आथे? अरे कहाँ भागत हस भाई? हाँ? अरे रुक, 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 रुक। अरे तहूँ मोर संग में जाबे, मैं अकेला नहीं जाऊँ। महू ला मार पीट दिही साले, ओकर कोई तादाद नहीं है। दो झन रहिबो तो अलग रही। हिम्मत, मोला हिम्मत चाहिए, समझ गए दोस्त यार, क्या वो तैं छस। देख यार, मैं लड़ाई झगड़ा 5-15 से बिल्कुल दूर रहता हूँ। अब ये चाकू छुरा वाले मन ले तो बिल्कुल, काबर पूछ, देख भाई, ये मा कटा भोंगा गे, 5-15-25 हो जाही, उल्टा पुलिस सुलिस केस हो जाही, 6 दूनी 36 हो जाही। अब कैसे करबे यार, हैं? आए बाएं लठाए वाला काम मैं बिल्कुल नहीं करों भाई। देख भाई, तैं दांत निपोर के देख, चाहे चाकू चला के देख, अपन तो तेरे तीर से पल्ला हो जाएगा। देखना है कैसे पल्ला होना है, ये देख। अरे ए, जाओ, जाओ, सुन लेता है, हाँ। अगर वो मेर कोन मेर दिख गयो टूरा है ना, तो साफ साफ बोल देवे। आज वो अपन अंतिम इच्छा पूरी कर ले रहा है, हाँ। नहीं तो मैं मौका भी नहीं दहा अंतिम इच्छा पूरी होए के। अरे का है ना, मारे पहली कई झन पूछे, बोल तोर आखिरी ख्वाहिश का है? मैं एला बिल्कुल नहीं पूछा, मैं इतके पूछा, मरे ले पहली ई दाई ऊ दाई कहिबे कि नहीं कहिबे। बाकी तैं जान, तोर काम जाने, 5 जाने, 15 जाने, मैं निकलत हँव मेर ले।